नंगे सिरें दा अज्ज रवाज चलेआ। नंगे सिरें दा अज्ज रवाज चलेआ, झुंड कड्ढना खोह्लना छोड़ी दित्ता। धी बगानी ब्याहियै घर आंदी, धी बगानी ब्याहियै घर आंदी, पुत्तरै माऊ बब्बै ने बोलना छोड़ी दित्ता। कागजी बनियै फिरदे न यार सारे, कागजी बनियै फिरदे न यार सारे, तोपा परसै दा डोलना छोड़ी दित्ता। जेह्के बनदे गलै दे हार साढ़े, जेह्ड़े बनदे हे गलै दे हार साढ़े, हून मूंहां दा बोलना छोड़ी दित्ता। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी राम राम। ते में तुं'दा अपना दोस्त साथियो प्रदीप शर्मा। ते साढ़ा म्हेशा गै प्रयास रौंह्दा कि तुसेंगी अस कोई टैलेंटेड व्यक्तियें कन्नै थुआढ़ी मलाटी करवाचै। ते इस्सै कड़ी च अज्ज तुसेंगी दस्सचै, अज्ज अस रियासी जिले दे ग्रांऽ जेह्ड़ा ग्हार जित्तो पुज्जी चुके आं, जेह्ड़ा कि बावा जित्तो जी दा जेह्ड़ा देवभूमि औंदी। ते अज्ज अस थुआढ़ी मलाटी फिर इक बारी विशन लाल गारिया जी होर, जेह्ड़े कि डोगरी दे बड़े गै प्रसिद्ध कवि न ते मती सारियां जेह्ड़ियां कवितां ओह् लिखदे न। ते तुसें पैह्लें बी मता सारा प्यार दित्ता, जेह्ड़ियां बी उं'दियां कवितां उं'दे द्वारा तुसेंगी सनाइयां गेइयां। ते आओ, अज्ज उं'दे कन्नै फिर इक बारी मलाटी करने आं। जी, स्वागत ऐ सारें कोला पैह्लें ते। में जी बिशन दास गारिया, इक निक्की नेही कविता जेह्ड़ी तुसेंगी सनान्ना, ओह्दा शीर्षक ऐ छोड़ी दित्ता। केह् छोड़ी दित्ता? एह् ऐ छल छल छलकदा पानी बिच डरमियें दे। छल छल छलकदा पानी बिच डरमियें दे, लोकें मट्ठै गी छोलना छोड़ी दित्ता। मक्खन रेही गेआ नांऽ छड़ा माह्नुएं दा, मदानिया चाटिया बिच बोलना छोड़ी दित्ता। झूठ झूठ ते दगा फरेब बधेआ, झूठ झूठ ते दगा फरेब बधेआ, लोकें सच्चै गी बोलना छोड़ी दित्ता। जे कुसै नारै दा कंध परदेस जंदा, पानी अक्खीं दा डोलना छोड़ी दित्ता। नंगे सिरें दा अज्ज रवाज चलेआ, नंगे सिरें दा अज्ज रवाज चलेआ, झुंड कड्ढना खोह्लना छोड़ी दित्ता। धी बगानी ब्याहियै घर आंदी, धी बगानी ब्याहियै घर आंदी, पुत्तरै माऊ बब्बै ने बोलना छोड़ी दित्ता। भैड़े कम्में पर लेवियां लाई जंदे, भैड़े कम्में पर लेवियां लाई जंदे, भेत मनै दा खोह्लना छोड़ी दित्ता। प्यार बपार बी डुलकदा ते डामाडोल होआ, बपार बी डुलकदा ते डामाडोल होआ, पूरा तरक्कड़ी तोलना छोड़ी दित्ता। चबक्खै कूलर ते पक्खे घनघोर पांदे, लोकें पक्खियां झोलना छोड़ी दित्ता। बंदूक तानदे बैर बरोध आह्ली, बंदूक तानदे बैर बरोध आह्ली, अज्ज हिरखै ने बोलना छोड़ी दित्ता। चौकै बेहियै बनदी ही रसोई जदूं, चौकै बेहियै बनदी ही रसोई जदूं, अज्ज नुक्कां बी खोह्लना छोड़ी दित्ता। कागजी बनियै फिरदे न यार सारे, कागजी बनियै फिरदे न यार सारे, तोपा परसै दा डोलना छोड़ी दित्ता। जेह्के बनदे गलै दे हार साढ़े, जेह्ड़े बनदे हे गलै दे हार साढ़े, हून मूंहां दा बोलना छोड़ी दित्ता। बहुत बढ़िया जी। आखदे हे अंदर तुं'दा ते बाह्र साढ़ा, जेह्के आखदे हे अंदर तुं'दा ते बाह्र साढ़ा, हून भित्त बी खोह्लना छोड़ी दित्ता। कम्म गरीबें दा भुक्ख त्रेह् जरना, असें हत्थ गै अड्डना छोड़ी दित्ता। भज्जै आह्लड़ा पैंछी दा पाप होंदा, असें रुक्ख गै बड्ढना छोड़ी दित्ता। अज्ज गिल्लू बी ओकड़े गिल्लू निं रेह्, अज्ज गिल्लू बी ओकड़े गिल्लू निं रेह्, माऊ बब्बै दरड्डना छोड़ी दित्ता। लोभी रूपै दे दिखदे हे झांकियै हे, लोभी रूपै दे दिखदे झांकियै हे, असें झुंड गै कड्ढना छोड़ी दित्ता। समझदे शान तरीखे बोल बोलने दी, समझदे शान तरीखे बोल बोलने दी, असें पटारू मनै दा खोह्लना छोड़ी दित्ता। खिंद खप्परी घर गै शैल लब्भै, बिच चरस्तै भुग्ग फरोलना छोड़ी दित्ता। बहुत बढ़िया जी। कैसी छेड़नी बालर उंगलें दी, कैसी छेड़नी बालर उंगलें दी, असें मूंहां दा बोलना छोड़ी दित्ता। बिस भरोचियां काढ़ियां करन गल्लां, बिस भरोचियां कौड़ियां करन गल्लां, खंड मिश्री घोलना छोड़ी दित्ता। छल छल छलकदा पानी बिच डरमियें दे, ते लोकें मट्ठै गी छोलना छोड़ी दित्ता। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते बड़ा गै प्यारा शीर्षक तुसें अज्ज कविता दा लैता ऐ कि छोड़ी दित्ता। छोड़ी दित्ता। ते अस जरूर आखगे कि थुआढ़ा सनेहा केह् रौह्ग, जिन्ने बी दर्शक तुसेंगी सुना दे, की के कुतै ना कुतै तुसें जेह्ड़ियां साढ़े समाज बिच हून कृतियां आई गेदियां न, उं'दे उप्पर तुसें कुछ रोशनी पाने दी कोशश कीती ऐ। रोशनी केह् पानी ऐ जी, में तुसेंगी सच्ची गल्ल सनां भई जेकर सच्च बोलना बड़ा औखा होंदा, जी, जी। पर फ्ही बी सच्च बोलना चाहिदा। इस बेल्लै जेह्ड़ा नौजवान तबका ऐ, में आखना कि जेह्ड़ा नशें दे बिच पेई गेदा। साढ़ा ते जे किश होना हा गेआ होई, लेकिन इसदियां देशै गी बी, घरै गी बी, माऊ बब्बै गी बी इंदियां बड़ियां आसां न। जी, जी, जी। कि नशा इक ऐसी चीज ऐ, पैसे दी बर्बादी, जिंदू दी बर्बादी, घरै दी बर्बादी, और ओह् आदमी जेह्ड़ा कदें बी नशेड़ी आदमी तरक्की नेईं करी सकदा। बिल्कुल जी। में इ'यै हत्थ जोड़ियै करियै अज्ज दे नौजवानें गी इ'यै आखना चाह्ङ कि नशे कोला दा दूर र'वेओ। जेकर तुस किश बनना चांह्दे ओ, कोई तरक्की करना चांह्दे ओ, माऊ बब्बै गी सुख देना चांह्दे ओ, देशै गी सुधारना चांह्दे ओ, तां नशे कोला दूर र'वेओ। अगर एह् लत्त पकड़ी ते तुस कुसै पासै ओड़े बी नेईं रेह्। इ'यै। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते बड़ा गै प्यारा जेह्ड़ा इं'दा सनेहा ऐ। फिर तुसें दस्सेआ बिशन दास गहारिया जी होर डोगरी दे बड़े गै प्रसिद्ध कवि न ते अज्ज असें इं'दे कन्नै मलाटी करवाई ऐ। ते तुसें दस्सी देचै कि बावा जित्तो दा जेह्ड़ा मंदिर ऐ ग्हार, ओह्दे बिल्कुल अंगना बिच इं'दी इद्धर दुकान ऐ छोटी जेही। ते अस जरूर आखगे कि ऐसे बजुर्गें कन्नै आनियै जरूर मिलना चाहिदा और कुतै ना कुतै जेह्ड़ा इं'दा जिंदगी दा तजर्बा ऐ, ओह् तजर्बा तुस इं'दे कोला जरूर सुनी सकदे ओ ते मिली बी सकदे ओ। और अपडेट लेई साढ़े चैनल कन्नै जुड़े र'वेओ ते जरूर कमेंट दे माध्यम कन्नै दस्सेओ कि अज्ज दी जेह्ड़ी इं'दी कविता ऐ, कैसी लग्गी तुसेंगी।